सारी बहनां नै राम राम, मेरे छोटे बड़ियां नै, काकी ताइयां नै, सब नै राम राम। तो आज भी वही अष्टमी की कथा सुनावांगे मेरी बहनां नै। तो भी सब तै पहले के करणा होवै भाई, अपन गणेश की पूजा करणी होवै है। तो गणेश की पूजा करके अगर अपणे पै गणेश की छवि है तो ठीक है, अगर छवि ना है तो आपां सुपारी पर लाल धागा बांध के करके भाई दूबा और उसका जिस तरह भाई मन मन में याद कर ले, भाई गणेशाय नमः या श्लोक बोल दे, या उसकी आरती बोल दे, या भजन हो बोल दे, कुछ भी कर लो। सब तै पहला अपन गणेश का पूजन करां, फिर आपां करां विष्णु भगवान का, क्योंकि जो कात्तक का महीना ना, वो विष्णु भगवान को अर्पण है सारा। तो भी इसमें आपां कितने त्योहार आवां, कितनी अपनी जो बहन थी, माँ थी, भी जो कात्तक नहाया करदे, भी उन इतना तो अपणे पै करया नहीं जांदा, भी जुणसा भी करया जावै, भी अपणा मन और श्रद्धा से भी जुणसा भी बणाओ कर ल्या। भी जो सप्तम का व्रत है, यो अपणे बेट्यां खातर होवै, लंबी आयु खातर होवै है। भाई जिस तरह समर्पण शक्ति भी माँ में कितनी होवै है अपणे पति के लिए भी। कल, परसों तो आपने जो करुआ का व्रत रख्या था, उसमें भी, फिर इसमें अपणे बच्चों के लिए भी, अपणे बच्चों के लिए माँ क्या नहीं कर सकती। तो ये तो संघर्ष, जिस तरह आपां बच्चा पाळां हां, गर्भ में भी होवै है भाई, वो जब भी संघर्ष होवै, अर इब तो इतने बड़े हो जे हैं, तो अपन उनकी तरफ लखाणा करणा, भाई बेटा का कुछ नहीं हो, चाहे अब भाई मेरी आयु भी चाहे बेटा का लाग जाओ, भाई माता कभी भी कुपात्र, भाई बेटा कुपात्र बेशक हो जाए, भाई माँ नहीं हो सकती। तो माँ का बेटे के लिए चाहे बूढ़ा हो जाए, जब भी इतना ए प्यार होवै है। तो बहनों भी जिस तरह भी इसमें कथा में भी उसके बारे में बतावांगे, तो भी अपन के करणा है, भी जिस तरह जुणसी बहन पे, चाहे तो आप दीवार पर इसका चित्र बणा ल्या, या भी जो छवि हो वा रख ल्या। तो जिस तरह वही पे भाई उसमें पाणी की, ताज़ा पाणी की बरका टेक ल्या, और जिस तरह सास का वारणा होया, पंडिताणी का वारणा होया, फल फ्रूट का होया, जो भी कुछ हो ना भी आप सारा रख ल्या। और जिस तरह भाई कई बहनां पर तो जुकर चांदी के, जिसके जै लड़के हो ना उसके दो मोती हो जावें, एक बच्चे के दो मोती हो जाए, दो बेटे हो तो चार मोती हो, जुकर मूली का धागा में पिरो का भाई, वही अष्टमी की जो आप ये बणावां, वही बरा दो, जुकर दोघड़ कह द्यां, उस पर भी घाल दे। अगर वा ना हो तो भी मूली का धागा की गांठ मार के, जै बेटे हो, जै उसके दुगुणी कर ले, एक बेटे की दो गांठ तो चार गांठ मार के उसके ऊपर आप ही रख देवां करां। तो ये तो इसकी होगी। तो फिर जिस तरह भी जिस दिन आठम होवै न, उसे दिन का भी दिवाली होवै है। तो इसका न्यू होवै। और भाई दिवाली आले दिन फिर आपां दिवाली के बाद में ना, दिवाली तै पहले फिर आपां उसनै रिता द्यां, वही ना भाई सारे पाणी छिड़क दिया करां, कर दिया करां अपणा घर में को सारा को। तो जिस तरह यो तो इसमें यो होवै है। तो भाई इब आप ही सुणावांगे इसकी कथा, भाई इसका कथा का के महत्व है, भाई या कथा क्यों कही जावै है, तो इसके बारे में आप ही आज करांगे। जिस तरह अपनी हरियाणी रीति रिवाज के कारण तभी जिसका जेठा बेटा हो जावै तो इसमें आप ही भी वही का पूजन भी करया करां। जुकर बेटा होने के बाद अपना पूरा परिवार को भाई वा बहू है ना, सबनै वही देवेगी करेगी। बेटे होने के कारण देवे हैं, करे हैं रोर। और जब तक भाई आगे बेटे का बालक नहीं होंदा, जब तक भाई वा सास भी रहवै, अर जै पोता हो जाए तो फिर सास भी रहण की टाल कर दे। क्यों वा वही देख अपनी बहू नै देख, बहू का सूट साट सिमा के करके भी उसनै देख, भी आज तक तो मन्नै ये पुगाया है, अर इब तन्नै भी आगे तन्नै ये व्रत करणे हैं। तो यो याड़ै ताईं यो है। तो इसकी कहाणी इस प्रकार है बहनों, भाई एक राजा के ना सात लड़के थे। तो सात लड़के थे, वो जिस तरह पहले दिवाली के दिनां में कच्चे मकान होया करदे रे और रे, तो भाई वह है ना, सात बेटे थे, तो उसका सात बहू थे, सात बहुआं का गेल्या नणंद है ना माटी लेण गई थी। तो जिस तरह माटी लेण गई तो भाई नणंद तो भाई बहुआं का आगे चाल्या करदी, पाणी लेण जांदे जब भी या कुछ काम होंदा जब भी, तो वा अपणी भाभियां का गेल्या चली गई। तो उड़ै जिस तरह माटी खोदण लाग गए ना, उस टाइम पर माटी खोददे ओड़ै शिव माता के है ना, जो अंडे थे ना, वह ठंडे हो गए। तो वो उसने है ना, जो शिव माता है ना, उनकी लड़की जो वा उनकी नणंद थी ना, तो उसकी कूख लेण लाग गई। उसका हाथ पकड़ लिया, न्यू कह, "तन्नै मेरे अंडे है ना ठंडे कर दिए, तो मैं तेरी कूख लेऊंगी।" तो वा नणंद बोली अपणी भाभियां ताईं, "भाई जिस तरह भाई या कूख मांगे है मेरी, अर ताम अपणी दे दो।" जौन सी छह बड़ी भाभी थी, उन ती तो किसे नै कूख नी देई, वे तो नाट गी, बोली, "हम क्यों कूख दे?" अर जो उसकी छोटी भाभी थी, वा कहण लागी, "भाई मैं दे दूंगी कूख।" तो उस छोटी भाभी नै कूख दे दी। तो उस छोटी भाभी का भाई जिस तरह एक आधा बाळक हो रहा था अर पेट में भी था, तो उसके जुण से पालणा में थे, पालणा में ठंडे हो गए, जुण से बाहर थे भाई, जुण से बड़े हो रहे थे वो हो गए, और जुण से एक आधा और होणा था, तो उसका भी सात बच्चे होणे थे, तो और जुण से होए वो होंदे ही मर गए। तो उसका ये इस तरह भाई न्यू चलदा रहा। तो फिर एक दिन के करया भाई, कहण लाग गे भाई, ये तो बड़ी तो भी राजी खुशी है, अरे और रे। तो उसका भी आदमी नै बुला के करके भी इसका के समाधान होणा चाहिए। तो फिर के करया है ना, उसके पंडित नै बुला के पूछ्या, भाई बन में है ना एक लंगड़ी गा रहण लाग रही है, और जो लंगड़ी गा है ना, वा शिव माता की भाई जिस तरह सहेली है, अगर जब वा उसकी बात मान गई तो ठीक है, और नहीं तो फिर भी मुश्किल है। तो उसने के करया, राजा का लड़का की उस बहू नै वा जांदी बन में और उसकी सेवा करण लाग गी। तो उसकी सेवा करदे करदे घणे दिन हो गए। तो उती सोच्या, भाई मैं तो लंगड़ी थी, मैं तो दुखी थी, इसी कौन होगी जो मेरे ते भी दुखी है, जो मेरा भी जिस तरह उसका ठाण भी कह दे, उसका नीचे को सामर दे, गोबर सरका दे, पाणी दे दे, घास दे दे। तो उती करदे करदे तो एक दिन है ना, गौ माता ती सोच्या, भाई आज तो मैं देखूंगी भाई कौन है। तो फिर है ना, वा गई ना अगले दिन, तो वा गौ माता जिस तरह उसकी आंखें मिच्ची सी होया करदी, तो वा सो जाया करदी। उस दिन तो वा सोई कोनी, तो उसने के कह्या, भाई उसका हाथ पकड़ लिया, बोली, मैं तो दुखी थी, ये थी, मेरा तो दुखी कौन जो भाई मेरी सेवा ठा रही है, कर रही है। तो वा कहण लागी, भाई जिस तरह भाई शिव माता के भी मेरे माटी खोदण गई थी और न्यू मेरी पीठ ले ली, और भाई आपकी जो वा दोस्त है, फ्रेंड है, आपकी सहेली है, भाई उसती कह के अर भी मेरा ये, इसका, मेरी समस्या का हल करा दे। तो उसने कह दिया, न्यू कहा, ठीक है, भी तने मेरी सेवा करी है नी तने, तो आपने जो ये, भाई मैं इसके हामी भरूँ, भाई मैं वरदान देऊँ, भाई मैं चाल पड़ूंगी। तो के करया, वा जो शिव माता के पास है, भाई गौ माता और वा जो राजा का लड़का की छोटी बहू थी, वा चाल पड़े। भाई चालदे चालदे ना, वा उनती, वा जमा थक गए। तो वा एक वृक्ष के नीचे बैठ गए। तो वृक्ष के नीचे ना गरुड़ पक्षी के भी बच्चे थे, गरुड़नी के। तो अपना है ना, वा जो राजा का लड़का की बहू थी, उसकी नजर उसमें गई, ओहो, न्यू कहा, इन बच्चा ने तो खावेगा सांप, ओहो, इन बच्चा ने तो खावेगा, क्यों छोटे बच्चे थे। तो जिसा सांप जाण लाग गया, तो उसने है ना, वा अपना उस पक्षी, भाई, वहाँ जो सांप था, उती मार दिया। और फिर वा जब गरुड़नी आई ना, देख्या करया, तो उसने तो भाई, ओहो, न्यू कहा, मेरे तो बच्चे इसने खा लिए। तो वा है ना, तो राजा का लड़का का चूंच मारण लाग गई। मारण लाग गई तो अपना के करया, वा कहण लाग गई, न्यू कहा के, हे गरुड़न, देख, मैंने तो आपके बच्चे बचाए और आप मुझे ही खा रहे हो। तो उसने न्यू कहा, ओहो, न्यू कहा, मन्ने कोन पता था भाई, मन्ने तो न्यू सोचा भाई शिकारी मिल गया भाई, अर तामे ना मारे, भी मेरे बच्चे तन्ने ही मारे हैं। न्यू कहा ना, न्यू कहा भी वचन मांग ले, मैं भाई तेरे आभारी हूँ, तेरे वचना में आ गई हूँ। तो उसने के कह्या, न्यू कहा भी के देवेगी करेगी तो? न्यू कहा मन्ने तो, ना तू के देवेगी, के लेणा चाहवे? न्यू कहा मन्ने तो कुछ नहीं चाहता, बस जो या नदी पार करनी है, इस तै परली साइड है ना, जो वा है ना शिव माता, न्यू कहा उसके पास जाणा है। न्यू कहा हमने दोनों ना गा नर ने इसने भाई परला पार करा दे। तो उसने के करा, वे अपने उन पे, गरुड़ पक्षी के ऊपर बैठ कर कर दोनों परली साइड चले गए। भाई, एक तो आप जाणा करा, भाई, बात देखण की करण के, भाई, गरुड़ के ऊपर भी बैठ के कोई जा सके है। भी जो गरुड़ पक्षी होया करदे, पहले ये ही वाहन होया करदे, और इनमें इतनी शक्ति होया करदी। तो जिस तरह वह परला पार, जिस तरह राम का भी गरुड़ वाहन था उस टाइम पे, तो ये जहाज होया करदे, ये सब कुछ होया करदे, तो परली साइड तैर दिए कर दिए। तो जाके अपना वा उसके पास पहुंची, तो कहण लागी, न्यू कहा, आओ बहन बैठो। न्यू कहा, क्यूकर आए रे? बच्चा ते कहण लागी, तेरी मौसी आई रे, भी पीढ़ा दो भाई, इसने उठणा दो, बैठणा दो, चाह पाणी पूछी करे, और बड़ी आई, बड़ी आई। न्यू कहा, बेबे, जब बैठूंगी भी मेरे भी दो वचन भर ले। न्यू कह के, भी सारे तेरे वचन तो मैं हैं। तो वा ख्वाहिश सी करण लागी थी, तो कहण लागी, न्यू कहा, मेरे तो बेबे जूं हो रही है। न्यू कहा, ये चुग दे। न्यू कहा, कोई बात नहीं बे, चुग देंगे। तो वा जो थी ना राजा का लड़का की बहू, उसकी जूं लागी चुगण। जिसी वा चुगण लागी, करण लागी, तो अपना वो सारे उती चैन सा पड़ गया। न्यू कहा, बेटा, न्यू कहा, भाई, मैं तो बहुत खुश होई। अर न्यू कहा, बता अपना के चाहिए, तो वरदान मांग ले। अर जो चुग दी, चुग दी। जिसा आनंद सा आया ना, उसने कह दिया, भी दूधो नहाओ पूतो फलो, भी सौभाग्यवती भव। न्यू कहा, दूधो पूतो कड़े तै नहाऊंगी, जब मेरा बालक ए नहीं करे, वो ही नहीं। तो कहण लागी, न्यू कहा, वचन भर ले। वा राजा के लड़के की बहू कहण लागी, भी वचन भर ले, तू मन्ने के वरदान देगी, भी कदे मुकर जाए। न्यू कहा, ना। न्यू कहा, जुण से वचन में आगी, न्यू कहा, फेर मुकरूं कोनी मैं। तो फेर उसने के करा बेबे, उसने अपना के कहा करे, वचनां में आए पाछे तो भी मेरे तो ना तो बालक ना, और न्यू कहा, मेरे सातों बालकां ना भी जिंदे कर दे। तो उसके सातों बालक है ना, उसने वरदान दे दिया, उसके सातों बालक जी गए और सातों बालकां का भी बहू भी आ गई। जिसी वो अपना उड़ा तर उड़ा ताई गए, तो उसके तो सात बहू भी, सात बेटे भी उती तो आगे पाए। तो आगे जांदे अपने उती तो के करया, सात अपना ओई मंगा ली और सात कढ़ाई ला दी, सातों उनका, सातवां का एक एक बालक हो गया। तो बहुत खुश होई। खुश होकर अपना तो पूड़े पापड़ी मनाए, कनाए, लिपा पोती करी रे और रे, उनका त्योहार सा हो रहा उनका तो। और जो उसकी दूसरी माँ थी भाई, जो जिठानी थी, वह के कह रही, भाई, सड़ सड़ भाई उजम लो, भाई, यो व्रत कर लो, राख लो, न्यू कहा, फिर वा पापण आ जाएगी और फिर उसका रोना धोना शुरू कर देगी, न्यू कहा, और फिर न्यू कहा, देख्या नहीं जावेगा अपना पे। अपना वहाँ भी व्रत कर कर रे और रे, वो तो चाय चाय मंड रही, भी कौन किसने देख कर बराबर में कोई हो गया, भाईचारा भी कोई भी हो तो पड़ोसी लोग हो जावे, कोई किसी ने देख कर राजी नहीं होंदा। तो अपना उसे जिसा देख्या करया तो उसने उनते है ना अपने बालक भेज दिए उसका लोवे, बोले, जा रे, देख के आओ तेरी काकी के कर रही है, तेरी चाची ने देख के आओ। तो अपना वह तो जिसे वहाँ बालक आए उसका लोवे, तो अपना तो हंसे हंसे अपने बहू बेटे गेल्या वा तो जमा खुश हो रही, और आगे बालक हो रहे कर रहे, रो रो भी उजमन चल रहा उनका। तो न्यू कहा, मेरी चाची तो जाकर, बालक बोले, भाई खीर बना रही, हलवा बना रही, पूरी बना रही, न्यू कहा, सत पकवाने बन रही है, वो तो डम डमाके गेल्या न्यू कहा, भाई त्योहार मनाने लाग रहे हो। तो भी अपने छऊ जिठानी उसकी तो देख कर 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 न्यू कहा, ओहो, न्यू कहा, आज जाते आवाज कोनी आ रही थी के? न्यू कहा, उसका क्यूकर होया? न्यू कहा, भाई, अपना फिर वहाँ आए, न्यू कहा, निर्भाग थी वा तो, भाई, हम तो न्यू नहीं सोचा थे भी कदे उसकी छाया पड़ जा रे और रे, न्यू कहा, वा तो दुष्ट थी। तो वह जिसी बाजी आई खरी आए तो वो तो अपना भाई, के कहा करे, भाई, त्योहार सा मना रहे, न्यू कहा, न्यू के होया? न्यू कहा, ये बालक कित्ता आए करे रो रे? न्यू कहा, भाई, सो माता ने लिए थे, सो माता ने दे दिए। भाई, जिस तरह बहनों भैया इसकी बच्चे की अपनी या कहानी न्यू है, भाई, अपनी कोई भी चीज़ है ना भाई, असफल नहीं जांदी। अगर आपां सच्चा मन तै, सच्ची श्रद्धा तै जापे उस चीज़ ने करांगे। भाई, जिस तरह विश्व माता ने उस बेटी के, उस बहू के, उस राजा की बेटी के भी ले भी लिए, फिर दे भी दे, भी सो सेवा ठाई तो करी, उसके मिल भी गए। तो न्यू है भाई, इसका ये अपना जो आप ही तो सप्तम कह दिया है, ओ है या ओ अष्टमी, भी ओ अष्टमी का त्योहार यो इस तरह, इस प्रकार है। तो हे ओई माता, भी जिस तरह उस, भी जो राजा के लड़का के बहू के भी पांचों सातों बेटे जिवाए दिए, सातों बहू आगी करगी, खुशी खुशी उनते करया। भी न्यू ही सबका भी इस चीज बिना ना तो बेटा बिना किसी ने राखे, सबका घर में भाई ओई अष्टमी आवे, ओई अष्टमी का आशीर्वाद मिले। भी आप सासू ननदा का भी वो रखांगे, भी सेवा रखांगे, करांगे, तो आपा किसे पर आशीर्वाद ले लिया, आशीर्वाद तो सारा दिल तै भाई लकड़ा है। फिर उसने अपनी वा जेठानियां ताई भाई, उन ताई भी वा उजमी, ओ उजमी, उन ताई भी दिए करे और भी इस तरह या कहानी है, या ओ अष्टमी की इस प्रकार कहानी है। तो ये हे ओई माता, भी छह घड़े अमृत के भरे, दो कहण आले के, दो सुणन आले के, दो ओई माता के। राम राम सारी बहना ने, भी किस तरह की कहानी लागी, कथा लागी, तो बहनों कमेंट करके भी बताया करो, जोन सी बहन इसने सुना कहानी ना।